जय श्री राम। गोदी में लेके जो ना के पोस्टर आप लोग देखत नहीं जाएगा, टीजर आ गइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर। ई गाना कल शाम के 5 बजे आपके सुने के मिले वाला बा। टीजर बहुत जबरदस्त बा और रिस्पॉन्स भी बहुत जबरदस्त बा। जब हम वीडियो बनावत नहीं तब तक ये टीजर के 60 से 70 हजार लोग देख चुकल बड़न। बड़ा मन ललायित हो गइल बा टीजर देख के, गाना देखे के। बाकी तो आपके पता ही बाटे कि बॉस के गाना लगातार आ रहल बा और सब एक से बढ़ के एक आ रहल बा। एक दिन पहले ही चैता आइल बाटे, झोरा में टिकोरा बहुत जबरदस्त लागल। और एक चीज़ और जो ना बार बार हम तारीफ कर रहल बनी, क्वीन शालिनी के बहुत फिट बैठा तरी पवन सिंह के साथ में हर गाना में। और हर गाना पर आप जानते बनी बवाल होता है व्यूज के मामला में। हर गाना सुपर डुपर हिट साबित होता है जितना भी क्वीन शालिनी के साथ में गाना आ रहल बा। एक बात और कहम हम कि जितना भी मॉडल के साथ में अभी तक पवन सिंह के गाना हम देखले बनी, सबसे बढ़िया और सबसे ज़बरदस्त क्वीन शालिनी के साथ में इनकर वीडियो लागत था। बाकी ये में फीमेल आवाज़ शिल्पी राज के बा। और आप तो जानते बनी कि आजकल भोजपुरी में पवन सिंह या शिवानी सिंह या फिर शिल्पी राज के भी आवाज़ बहुत बढ़िया मैच करेला पवन सिंह के साथ में, और शिवानी सिंह के भी बहुत बढ़िया मैच करेला। अभी जौन लगले हाल ही में गाना आई रहे झोरा में टिकोरा, उहमें शिवानी सिंह रही भैया के साथ में, और ये गाना में शिल्पी राज बाड़ी। ये गाना के लिखले बने विजय चौहान। हमरा अंदर से तो मन बहुत करता डे कि जल्दी गाना देखे के मिले, लेकिन खैर गाना कल 5 बजे शाम के आई, इंतजार तक करेंगे पड़ी भाई। शेर के गाना है और मन तो ललायित होइए जाए गाना देखे खातिर। बाकी जौन म्यूजिक और टोन देख के लागत आ, जौन वीडियो देख के थोड़ा सा लागत आ, ये गाना एकदम पॉप सॉन्ग होखे वाला बा, बड़ी मज़ेदार सॉन्ग होखे वाला बा। और क्वीन शालिनी के तो कोनो जवाबे नहीं है। एक्टिंग होके, डांस होके, एक्सप्रेशन होके, सब सुपर बाटे। और पवन सिंह के भी इमें कुछ मज़ेदार एकदम गुदगुदाह टाइप के एक्टिंग लागत आटे और बड़ी ज़बरदस्त। में विक्की सिंह भी काम कैले बड़न, आपके थोड़ा सा विक्की सिंह भी ये टीजर में दिखाई दिले बड़न जौन पवन भैया के साथ में रहेला। बाकी आप लोग के टीजर कैसा लागल बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइब जा। और कल गाना के इंतजार कर एक बार, जैसे 5 बजे गाना आई एकदम बवाल मचा दे एक बार। टीजर तो बवाल मचा रहल बा, जौन हिसाब से ऊपर रिस्पॉन्स मिल रहल बा।